का करूं, कइसे करूं, कुछ समझ नइ आत हे। तोला कुछ करे के जरूरत नइ हे, सीधा अपन बाबू से जाके बोल दे। सही कहत हस, सीधा जाके ही बोल देथंव। बाबू सुन तो गा। का होगे रे? बाबू वो 10 रुपया के जरूरत रहिस गा। ए ले जा, मजा कर। कइसे, का होगे? अरे बाबू के सामने जाथंव त एकदम फट जाथे यार, कइसे बोलंव कुछ समझ नइ आय मोला। अरे तब प्रैक्टिस कर ले ना बोले के। हाँ यार सही कहा। मैं ओ टुरी से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। मैं ओ टुरी से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। मैं ओ टुरी से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। मैं ओ टुरी से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। अब प्रैक्टिस होगे यार, अब बाबू सीधा जाके बोले देथंव। बाबू सुन तो गा। फेर का होगे तोला रे? बाबू मोला तोर से कुछ कहना रहिस हे। तब बोल बे। अरे डरे से कुछ नइ होय, बोल दे, बोल दे। बाबू मैं तोर से प्यार करथंव, तोरे संग बिहाव करहूँ। साले पीपा का गेच का बे? अरे नहीं गा। अरे बोल ना रे, बार बार मौका नइ मिले, आखिरी मौका हे। अपन सेटिंग से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। बाबू मैं तोर सेटिंग से प्यार करथंव, ओकरे संग बिहाव करहूँ। खत्म। साले मोर सेटिंग के साथ मोर खुद बिहाव नइ होइस, अउ तैं बिहाव करहूँ कहिथस।